जय जगन्नाथ पार्ट वाला तो आपने देखिले मुझे मेट्रो स्टेशन बसली एवं आम अलरेडी स्टेशन आसी अच्छी कारगुड़ी ह्वाइट फिल्ड आप भावुए मुझे जाऊँ मोर अति निजर मुझे बहुत भल पाए मो जीवन ठारू बेसी से मत बहुत भल पाए मोर बड़ नानी कुनानी ताको मु देखा करने को जाऊँगी ह्वाइट फिल्ड कारगुड़ी ह्वाइट फिल्ड आप देखिपे केते लोक केते बड़ स्टेशन मत जमी लगुच मु स्वप्न देखुची एते बड़ अचिना सहर रे एते अचिना लोक केते लोक आउ केते बड़ बड़ स्टेशन मो जीवन में सब प्रथम आ मत बहुत खुशी लगुच चलतु मो नानी पाखापाखि 2-3 घंटा धरी मत अपेक्षा करची बारंबार फोन करते आसबू चलतु जीवा नानी को पाखापाखि 4-6 मास पर देखुची मत बहुत खुशी लगे मो नानी मत अपेक्षा कर रही पार्ट 3 पुणी देखा जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ।